यही जवान जौन खड़ा बड़े हमारे कौना लाइन से खुश हुई है? कौना लाइन से? एक लाइन काफी बा। अरे जिंदगी में जो हो घोरे लुए जा, जिंदगी जो हो घोरे लुए जा, तो अपना पगला के हई दिलवा काहे तोड़े लुए जा। अपना जनुआ के हई दिलवा काहे तोड़े लुए जा। अरे दोसरा से नाता जोड़े लुए जा, अपना जनुआ के हई दिलवा काहे तोड़े लुए जा। कमर में ममर उठावे अधूरा ना जीवन में हम कोनो काम अधूरा कइले बानी की करो कबो ना मेहरारू कहते कि राजा जी का हो बहरा में बालो एही जाए शरीर के का हाल भइल बा। बोलो बहे पछुआ साना सो भीतरी हार छेला, तो देह में लेला का करबा कंगाले का को देबो। देह में लेला दोलो दोली नस नस बेधेला, देह में लेला दोलो दोली नस नस बेधेला। अरे बरबो न के और लली ही और मार दी बाला मसीना में। अरे मार दी बाला मसीना में, अरे मार दी बाला अरे कमर में ममर उठावे बोलमुआ गई हजारा के दिना में। अरे कमर में कमर उठावे आ गई हजारा के बिना में। कमर में ममर उठावे बोलमुआ आ गई हजारा के दिना में। अरे कमर में कमर उठावे भैया हर बलिया मिला सवरिया सवरिया नरक में बीत लाए राजा और का कहतरी कि जाड़ भागी कैसे तिवारी जी जबले टंगरी में रहो